हमें खाने माई रे पिया बना माने उतलते मुके रोजे हमें खाने करब के सके सकरब के करब के सके सकरब के करब के सके सकरब के करब के उतलते मुके रोजे हमें खाने के सके सकरब के हमार उतबार जहार और ये मेरे सास हमार उतबार जहार मेरे सास हमार उतबार जहार और पियाबा कैरेक्टर के ले मिलल बा माई रे दुख नहीं सहब के घर में ननतिया के रहब माई रे दुख नहीं सहब के घर में ननतिया के रहब करब के सके सकरब के करब के सके सकरब के करब के सके सकरब के करब के उतलते के रोजे हमें खाने के सके सकरब के करब के सके सकरब के न कमाए जाला करे घर में हला ये माई एकदम पगला गइल बा न कमाए जाला करे घर में हला न कमाए जाला करे घर में हला और कहीं का बतिया विशेष माई रे लिखी लिखी दारोगा जी रिपोर्ट शैलेश रवि के मिलल बा सपोर्ट लिखी लिखी दारोगा जी रिपोर्ट लहरी विक्रम के मिलल बा सपोर्ट करब के सके सकरब के करब के सके सकरब के करब के सके सकरब के माई रे पिया बना माने उतलते मुके रोजे हमें खाने माई रे पिया बना माने उतलते मुके रोजे हमें खाने करब के सके सकरब के करब के सके सकरब के करब के सके सकरब के।